वेलकम टू सेंस अपडेट स्टूडियो दिस इज आईल चंदिया आज असं जो दओ वीडियो है जो स्टैक सिखंदा से डेटा स्ट्रक्चर में लेट स्टार्ट था क्यों अस स्टेक्स थे स्टेक स्टैक है जेसा एरे के फाइनल क्यों से हने सा स्टेक्स सिखंदा से डेटा स्ट्रक्चर में लेट स्टार्ट था क्यों सभ खां पहिरियां स्टेक आहे छा स्टेक एक्चुली डेटा स्ट्रक्चर टाइप आहे जंहिं थ्रू असां ऑर्डर्ड एंड अनऑर्डर्ड लिस्ट, लिस्ट, लिस्ट सेट कंदा आहियूं होमियोजीनियस आइटम हूंदा एलिमेंट्स ठहियल मतिलबु ईअं चई सघूं था त जीअं वन आहे टू आहे थ्री आहे एंड फोर आहे हीअ छा आहे वाइज़ यानी की होमियोजीनियस हिकु जहिड़ी डेटा हूंदी उन्हनि खे वाइज़ रखंदासीं एलिमेंट्स जेके एलिमेंट्स एक्चुअली इन में अस एड भी कराइंदा एन सां रिमूव भी कराइंदा मिथा टॉप का ए बॉटम का टॉप का बॉटम तीन के यूज कराइंदा ये स्टेक मोस्टली रिसेंटली एडिट दिस आइटम जो हूँ टॉप ऑफ द स्टेक मतलब मथं के रखना ही ये ए चईता तो लास्ट एलिमेंट जो भी जो एड फो ऑटोमेटिकली यानी कि जैसे अस रिमूव किक्वेंस वाइज के अस चवन्दा लीफो लास्ट एंड फर्स्ट आउट जी मिसाल तौर एग्जांपल दिनल ला Dresses, so chain, stake, talent, fold, talent. की ड्रेसिस पयूं आहिनि ॾिसो टॉप छा आहिनि स्टेक ठहियल आहिनि फोल्ड थियल आहिनि अगरि हिनखे असां हिते रखंदासीं वरी हिन ड्रेस खे हिते मथां रखंदासीं हिनखे हिन जे मथां रखंदासीं एंड हिन खे हिन जे मथां रखंदासीं एंड हीअ असांजो फस्ट ते अची वेंदो ईअं चई सघूं था फस्ट एंड लास्ट आउट जेको पहिरियों इन थियो उहो लास्ट आउट थींदो जेको लास्ट आउट थियो उहो वरी पहिरियों इन थी वेंदो मतिलबु ईअं असां चई सघूं था लास्ट एंड फस्ट आउट रिमूव कंदा आहियूं असां स्टेक जे थ्रू स्टेक स्पेसिफिकेशन की डेफिनेशन कैफिनेशन प्रॉपर तरीके से अस प्रोवाइड कर यूजर्स के मैक्सिमम आइटम्स होंद या नंबर्स हूँ स्टेक के थ्रू था मिसाल तौर असूं आइटम टाइप अस डेटा टाइप इन या आइटम्स हुजन स्टेक के अंदर जो आपरेशन्स अप्लाई अप्ला कराया स्टेक के स्पेसिफिकेशन्स में मेक के इमपिटी कंद इमप अ बुलियन इज एमपिटी बुलेन इज फुल पुश कराइंदे एटम टाइप न्यू, न्यू एटम अस न्यू एटम में कराइस रखा सा पुश एंड पॉप असमें में जो आइटम टाइप हों आइटमें रिमूव कराद पुश एंड पॉप अपपरेशन इस्तेमाल स्टेक के अंदर

असां साॻी जॻहि हिननि खे रिमूव कराईंदासीं हीअ त असां ही छा थी वियो एड थी वियो अगरि हेॾे एड कंदासीं त असांजो पुष फंक्शन थींदो प्री डेफिनेशन छा आहे स्टेक असांजो इनिशलाइज़ थींदो आहे हुननि जे थ्रू असां इज़ इस नॉट फुल फुल न आहे त असां हुननि खे डायरेक्टली प्री कंडिशन्स चवंदासीं अंडर मतिलबु असां इअं चऊं था त हुन में अंडर फ्लो आहे हुन में अञा कुझु बि वैल्यूस पइजी सघनि था प्री कंडीशन चवंदा पोस्ट कंडीशन चेब आ जैसा न्यू आइटम अस टॉप से था रखों मतलब जो अस रखे फोर आ एंड थ्री आने डायरेक्टली तो वैल्यू रखा मिसाल वन था रखों एस अस्ट कंडीशन जो अस टॉप मतलब के स्टेक में पॉप आइटम टाइप फंक्शन रिमूव कराइन मतलब जोप हों व्यूस के रिमूव कराइन मतलब टॉप का जी लास्ट एग्जांपल में डोसि वैल्यूस जैसे ही रखल कुछ प्लेट्स वगैरह या वैल्यू अस इन जी रिमूव कद तीन फंक्शन जो अपल कं टॉप वो यानी कि पुश एंड पॉप रिटर्न कराइन इन आइटम के प्री कंडिशन्स इन में क्या इनज कराइस एंड नॉट इम्पिटी हों मतलब खाली ना हों तो के अस खाली ना उन कुछ न कुछ वैल्यू पे प्री कंडिशन चवन्दे पॉप में पोस्ट कंडीशन छा थींदो मतिलबु टॉप वैल्यू जेको बि हूंदो उहो रिमूव थींदो वेंदो उन आइटम जी एस अ कॉपी ऑफ रिमूट एलिमेंट मतिलबु जंहिंजी कापी थियल हूंदी हुनखे पोस्ट कंडीशन्स चवंदासीं पोप में मतिलबु जंहिंजी हुन जी कॉपी पई आहे असां हुनखे रिमूव करे ॿिए हंधि रखियो आहे त उहा कापी रिमूट जेका हूंदी उहा असांजी एस अ पोस्ट कंडीशन इस्तेमालु थींदी हीअ कुझु एग्ज़ाम्पल आहे जीअं मिसाल तौरु असां हीउ वैल्यू जेको आहे हीअ फॉर सपोज़ हीउ जेको टू आहे हिन खे असां टॉप था रखणु चाहियूं ही ही त हीउ ॾिसोसि हिते असांजो डाइरेक्टली टॉप थिए हीअ ॾिसो थ्री आहे हिन खे थ्री की असां डाइरेक्टली मथां हो टू रखियोसीं हू असांजो वरी हिते हीउ ॾिसो टू थ्री फाइव मतिलबु असां छा था कयूं टॉप वैल्यूस था सेट कयूं हिते साॻिए तरीक़े सां थ्री आहे हिते टू आहे हिते ॾिसोसि टेन वैल्यू मतिलबु असां टॉप असां जीअं बि रिमूव कराईंदासीं स्टेक पुश एंड पॉप वो हम पॉप तो थे मतलब अस रिमूव था कराएं वैल्यू ही अस पुश मतलब उन वैल्यू इन्सर्ट त कराएं ईसा पुश एंड पॉप इस्तेमाल कराइंद अच्छा स्टेक जो इम्प्लिमेंटेशन क्या अगर अस कभी प्रोग्रामिंग ज मदद तो से क्यों तो उन्होंने नंबर एग्जैम्पल आगत वीडियो भी चाहिंदे पोग्रामिंग में स्टेक जे जेको टाइप हूंदो उहो वाइट मेक इम्पिटी हूंदो अगरि हुन में कुझु बि असां इमपिटी था ॾिसणु चाहियूं त कॉन्स्टेंट वैल्यू जेके हूंदी उहे एक्सप्लेन कराईंदासीं ऐं बुलियुनि अगरि फुल आहे त उहो असांखे ॿुधाए स्टेक आहे फुल उन में फर्दर असां वैल्यू इनपुट नथा ॾेई सघूं या असां इअं चई सघूं वाइट पुश हूंदो आइटम असां में रखणु था चाहियूं त उहो टाइप कहिड़ो आइटम या पॉप जेको हूंदो टाइप आइटम ऐंड असां रिमूव था करणु चाहियूं करे सघूंस था हाँ अस प्राइवेट कीवर्ड जी के थ्रू एक्सप्लेन था कर तो फर्स्ट सपोज अगर इंटीजर टॉप आ तो उन अस एटम्स कराए उनके थ्रू एरे मदद से के पुट करा छी दस इंप्लीमेंटेशन जैसे योजना होंगे यो उन जो स्टेक में होंटेक थ्रू अस जैं ये क्या तो फॉर सपोज इंप्लिमेंटेशन असा कहीं स्टेक कंटीन्यू आटेक असो टाइप कहो आई ओं टाइप टॉप वो असोपे वन माइनस माइनस तो इतने ऐसो वाइट टॉप मेक इम्पिटी थे मतलब जैें भी उन्होंने अगर यह वैल्यू रखल फॉर सपोज तो जो टॉप वो योजे रिमूवे तो उनकी जो स्पेस रिमूव थी रिमूवे बाकी बटू टू अस पी लाइक वाइज अगर ये असो रिटर्न कराए तो टॉप ट इक्वल इक्वल टू माइनस वन थी वञे त माइनस माइनस हिन सां थी वञे त रिज़ल्ट जेका ऑटोमेटिकली ॾेखारे ऐं उते ई असांजो जॾहिं यूज़ कराईंदासीं त उते असांखे टाइप स्टेक इज़ फुल हुजे त पोइ असां जेकॾहिं था रखऊं मैक्ज़ीम एटम्स वन असां माइनस कयूं यानी की वधि में वधि असां हिकु वैल्यू हुन मां माइनस करायूं तॾहिं असांजो जेको फंक्शन हूंदो उहो हुते परफॉर्म थींदो आइटम टाइप जेको न्यू आइटम असां था रखणु चाहियूं यानी की टॉप तां प्लस प्लस करे अगरि असां हेॾा रिमूव करे ऐं ॿी प्लस ते था रखूं त उहो असांजो टॉप ते थींदो आटोमैटिकली त इहो असांजो टॉप वारो प्लस प्लस थी वञे ऐं आइटम स्टॉप जेको न्यू आइटम थींदो उहो असांजो इक्वल थींदो न्यू आइटम जेको असां हेॾा रिमूव करायोसीं उहो असांजो ख़ुदि बखुद हुन पासे सां अची वेंदो ॿिए पासे सां अगरि असां ॿीहर वरी आइटम सां न एंड आइटम ॿियो बि था रिमूव करणु चाहियूं त आइटम सां आइटम स्टॉप वारो जेको आहे उहो असांजो टॉप वारो वरी ॿीहर माइनस थी वञेसि स्टेक ओवरफ्लो ऐं अंडर फ्लो हीअ ॿ ऑपश ऑप्शन्स या इअं चई सघूं था ऑपरेशन इस्तेमालु थींदा आहिनि अगरि ओवरफ्लो हुजे त उन का बि वैल्यू अची न सघे अगरि अंडरफ्लो हुजे त हुन में असां वैल्यू कुझु बि रखी सघूं था जेफर सपोस असां चई सघूं था कंडीशन जेके रिज़ल्टिंग फ्रॉम ट्राइंग असां पुश कराईंदा आहियूं इन टू द फुल स्टेक जेकॾहिं फुल आहे त पोइ असांजो ई एफ स्टेक डॉट इज फुल स्टेक डॉट पुश करे आइटम के मतलब असा जो अगर फुल ना है तो असरेक्टली असो फुल आज स्टेक तो में आइटम तो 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 आ स्टोर ने अंडर फ्लो कंडीशन असाई है अंडरफ्लो तो उनमें अस टॉप से वैल्यू रखी था स्टेक इज़ इमपीटी जैसे इमपीटी आ तोमां जो एक वैल्यू आसान पोप थी वञे मतिलबु डिलीट थी वञे अगरि असां हुनखे डिलीट था करणु चाहियूं या असां हुनखे अंडरफ्लो करायूं या हिनखे ओवरफ्लो करायूं असां इअं बि चई सघूं था त अगरि हिते असांजा वैल्यू ॿ पिया आहिनि टियों बि था रखूं त असां हुनखे ओवरफ़्लो करण जे लाइ वैल्यू पुट था कयूं अंडरफ्लो करण जे लाइ जीअं हिते फॉर सपोज़ टे वैल्यूस पिया आहिनि असां हिननि मां को बि रिमूव था कयूं ॿ त असांजो वैल्यू छा थींदो अंडरफ्लो थींदो ख़ुदि बखुद इम्प्लीमेंट असां कीअं कंदासीं स्टेक यूज़िंग टैम्पलेट्स असां અસં ઈં ચાહી સકુંંતા તો જડે ભી ટેમ્પલેટ્સ અસં કમ્પાઈલર જેકો હોંદો જનરેટ કરાઈંદા મલ્ટીપલ વર્ઝન્સ જેકો ક્લાસ ટાઈપ હોંદો કે ફંક્શન હોંદો ઓ અસં જો પેરામીટરાઇઝ્ડ ટાઈપ હોંદો અસં મતલબ પેરામીટર્સ ની ટાઈપ મેં સા ઉનન કે યુઝ કરાઈંદા કે ઈં ચાહી સકુંંતા સિમિલર પાસિંગ કરાઈંદો પેરામીટર્સ ફંક્શન દી અસં જેડે પાસ થીનો ડેટા ટાઈપ ટુ અ ક્લાસ દે અસં જડે અસં પાસ કરાઈન કો ભી ડેટા ટાઈપ ક્લાસ થ્રુ કે ક્લાસ ને અસاں સ્ટેક મે યુઝિંગ ટેમ્પલેટ જેકો યુઝ કરાઈને યે પ્રોગ્રામિંગ જે થ્રુ જેન દેસો હે ટેમ્પલેટ રખેલા તો અસاں ટેમ્પલેટ થ્રુ અસاں ઓનન કે યુઝ કરાઈ સકું ઉસતા મિસાલ તો ક્લાસ જેકો સ્ટેક હોંદો يا પબ્લિક તા યુઝ કરે ત હિતે અસاں જો મેક ઇમ્પિટી જીન સા લાસ્ટ ટાઈમ પોજે તે ભી અસاں સાગી વોહી એક્સપ્લેન કરે સે ए इन में भी स्टेक टाइप असो लेस इंटीजियर जो इंटीजियर होंगे वो असरेक्टली बुधा छी तो जो इंटीजियर आय स्टेक के थ्रू यूज करें या ये चई स्टेक टाइप आ फ्लोट आसाज यूअर स्टेक मतलब जो असो स्टेक होफॉर्म कराए या अस अदर को भी भी यूज कराएं जो अस मा स्टेक डॉट पुश करें बट थर्टी फाइव जो एलिमेंट आस य चई तो ये एलिमेंट उन्होंने फ्लोट के थ्रू उन पुश करा ठीकु आहे असां इअं चई सघूं था फ्लोट जे थ्रू करणु ऐं कंपाइलर जनरेट कराईंदो डिस्टेंस क्लास टाइप्स यानी की असांखे ॾींदो इंटरनल नेम जीअं हर हिक टाइप्स खे जेको बि डेटा टाइप हूंदो उन्हनि सभिनि खे अलॻि अलॻि सां टाइप ॾेई छॾींदो जीअं असां फ्लोट कयो आहे त फ्लोट ई इस्तेमालु थींदो फंक्शन टैम्पलेट जेकॾहिं असां फंक्शन जे थ्रू असां यूज़ था करायूं त असांजो फंक्शन छा कंदो आहे मैंबर हूंदो आहे फंक्शन जो ऐं रीराइटिंग कराईंदो आहे फंक्शन टैम्पलेट्स खे फॉर सपोज़ जीअं ॾिसो हिते असां स्टेक आइटम टाइप आहे उहो स्टेक टाइप असांजो यूज़ कराए जीअं हिते ॾिसो सवेल बि असां हिनखे माइनस पिया करायूं टॉप इक्वल टू ऐं माइनस वन करे ऐं उन्हनि मां हिकु माइनस थी वञे असांजी वैल्यू अची वेंदियूं या असां टैम्पलेट क्लास आइटम हुजे ऐं उन थ्रू असां हिते फंक्शन जे थ्रू असां हुननि खे काल था करायूं त उहो बि असांजो डायरेक्टली ई यूज थे माइनस में अची वाले यानी कि या प्लस करास्ुशता कराऊँस या पॉप था करास्शन टैम्पलेट असें भी चीज भूलिन हों आइटम टाइप चेक कह वह एमपीटी है तेज तो असो वैल्यू रिटर्न कराइन टॉप का इक्वल इक्वल हो जाए या माइनस करें टैम्पलेट असो डायरेक्टलीक्चुअली टैम्पलेट मतलब वह वैल्यू जैसे थ्रू अस उन यूज त करें ऐं स्टेक जेको बि हूंदो उहो असांजो जेकॾहिं फुल हूंदो कांस्टेंट असांजो त असांजो मैक्सीम आइटम्स वन माइनस करे अगरि असांजो फुल आहे त असां हुननि मां पॉप बि करे सघूंस था या असां पुश बि करे सघूंस था उहो डिपेंड करे थो असांजे वॉक ते त असां हुन में इन था करायूं अगरि असांजो फुल आहे त असांजो ओवरफ्लो थींदो अंडरफ्लो आहे त पोइ असां हुन में वैल्यू पुट करे छॾींदासीं जीअं ॾिसो आइटम टॉप आहे त इक्वल थी वञे न्यू आइटम मतिलबु हुन में जेको न्यू आइटम जेको टॉप वारो प्लस प्लस ॾिनोसींसि उहो हुन में प्लस थी वञे ऑटोमैटिकली ऐं फंक्शन टैम्पलेट असांजो डाइरेक्टली इअं चई सघूंस था त जॾहिं बि यूज़ थींदो टैम्पलेट जे थ्रू त हिन तरीक़े सां यानि कि वाइड स्टेक टाइप ऐं आइटम टाइप हूंदो ऐं पॉप करे छॾींदो आइटम खे असां डिलीट करण जे लाइ असां हिन तरीक़े सां मतिलबु टॉप तां जेको आइटम हुजे उहो माइनस थी वञे कमेंट्स यूजिंग टैम्पलट्स अस कमेंट्स के थ्रू यूज करना चाहिए तो कर सूस्ता टैम्पलट जैं भी असो डेजिग्नेशन्स होंगे उन उनके थ्रू अस प्रोसीड करा क्लास क्लास मेथड में भी उन प्रॉपर तरीके से उनके यूज करा या नेम सोर्स कोड जो को भी, को भी हों हर टैम्पलेट ए क्लास मेथड के लिए या वर्ड क्लास यूज था क्यों कें भी सैंटेक्स के थ्रू यानी कि लैंग्वेज हो या अस एक्चुअल पैरामीटर्स नेम क्लास जो तो अस्रू भी यूज से था। या पासिंग पैरामीटर भी से था जो इफेक्ट कंपाइलर टाइम न थे केंद्रें भी इंप्लीमेंशन स्टेक हों तो अरीके से स्टेक के थ्रू करा छी अगते प्रोग्रामिंग कर प्रोपर तरीके से इन समझी सो ये भी सजा प्रोग्राम है जो टाइप करूज कराइंद ये पोस्ट फिक्स होंगे एक्सप्रेशन पोस्ट फिक्स नोटेशन्स होंगे उक्चुअली असो एन अदर वे रइटिंग कराइंदा अर्थमैटिक ऑपरेशन्स के मतलब पोस्ट फिक्स अस पोस्ट फिक्स एक्चुअली ऑपरेटर्स नोटेश रिटर्न आफ्टर टू ऑपरेश्स मतलब बिन ऑपरेटर्सो येस्ट आसानों इनफिक्स ये चीजों अगर असो टू माइनस वन आ इनफिक्स चवंस अगर असा ही वैल्यू इन प्लस था कराया तो पोस्ट फिक्स चवनोटे एक्सप्रेशन एविलेटेड फ्रॉम लेफ्ट साइड यानी कि लेफ्ट साइड साइड का इव्यूलिएट्जो जो भी वैल्यू हूँ जो टू प्लस फाइव था कराया तो वह अक्सप्रेशनिडेंस असा नेवर एंडेड नीडेड नीडिड जरूरत प्रीसिडेंस रूल्स ना यूज प्रिंथेसिस जीजाजीग हीअ ॾिसो एग्ज़ाम्पल आहे असांजो पोस्ट फिक्स जो जीअं ॾिसो हिते असां वेल्यूस ॾिनल आहिनि त उहे असांजा पोस्ट फिक्स आहिनि हीअ सॼा छा आहिनि पोस्ट फिक्स इअं चई सघूं था हीअ सॼा पोस्ट फिक्स आहिनि छो त वैल्यू सॼो हुननि जे लास्ट में थो अचे इहे सॼो एग्ज़ाम्पल हूंदो आहे पोस्टफिक्स जा पोस्टफिक्स ॾिसोसि पोस्ट डायरेक्टली हीअ असां डायरेक्ट छा था कयूं हिन ॿिन्हिनि वैल्यूस खे पाण में हीअ वैल्यू असांजा डायरेक्टली अची विया त वरी डायरेक्ट छा प्लस क्योसिस ऐं हीअ डायरेक्टली वरी हिननि खे प्लस करण जे तरीक़े सां यूज़ कराईंदासीं माइनस आहे त हिन वैल्यू असांजो डायरेक्टली माइनस जे थ्रू थींदो साइड वारो जेको बि हूंदो पोस्ट फिक्स असांजो इस्तेमालु स्टेक जे थ्रू पोस्टफिक्स एक्सप्रेशन अस कंडीशन के थ्रू जो लूप हो इफ कंडीशन हो थ्रू अस यूज कराइंद एल्स अस पॉप कराए यानी कि ऑपरेट टू वो जो भी या होपरेंट वन हो स्टेक करा कंप्यूट कर रिजल्ट असि की मतलब जी प्लस मैं तलस अस डायरेक्टली वैल्यूज भाई अची वा तो अस इनफिक्स ए असें डायरेक्टली बुधा बो वरी जैसे हिं लिखल आज फिक्स एस डायरेक्टली प्लस जे थ्रू कराए छॾींदो जॾहिं बि असां बॉडी फंक्शन्स रिप्लेस कराईंदो आहे कापी जे थ्रू त स्टेक असांजो ॿियो हूंदो वे जंहिंजे थ्रू असां फॉलोइंग ई यूज़ कराईंदासीं फंक्शन जीअं क्लाइंट प्रोग्राम हूंदो ऐं क्लाइंट प्रोग्राम मतिलबु त असां जॾहिं बि यूस था कयूं स्टेक खे डेटा खे असां कीअं इनपुट कराईंदासीं जीअं रिप्लेस आइटम था करायूं असां स्टेक टाइप या स्टेक या स्टेक आइटम या ओल्ड आइटम हुजे उन्हनि सभिनी खे असां हीअ एस असां यूज़ था करायूं डेटा टाइप जे थ्रू जीअं फंक्शन थियो प्री कंडिशन थियो पोस्ट कंडीशन फंक्शन छा कराईंदो आहे रीप्लेस ऑल अकरंसिस ओल्ड आइटम विथ न्यू आइटम मतिलबु पुराणा जेके बि वैल्यू हूंदा उन्हनि खे कन रिप्लेस करे छॾींदो न्यू आइटम्स में प्री कंडीशन्स या त स्टेक इनिशलाइज़ कराईंदा आहियूं असांजा प्री कंडीशन्स हूंदा आहिनि

हीअ ॾिसो स्टेक असां डाइरेक्टली ईअं हिते एक्ज़ाम्पल में था वठूं हीअ हुनजो प्रोग्राम जनरेट थियल आहे असां हिनखे हिन तरीक़े सां था सम्झूं त स्टेक एक्चुली ॾिसो असां डाइरेक्टली हीअ असांजो डाइरेक्ट स्टेक थियलु आहे जॾहिं असां हिन पॉप था करायूं त ॾिसो असांजो डायरेक्टली हीअ जेको थ्री आहे उहो असांजो छा थी वियो हिते अची वियो या असां चलो हिन असां डायरेक्टली ईअं था चई सघूं त जेको वैल्यू आहे उहो असां ख़ुदि ऐं यूज़ कराए सघूं था जीअं ॾिसो हिते आहे त असांजो डाइरेक्टली जेको वैल्यू हूंदो उहो असांजो हीअ ॾिसो हिते थी वियो ऐंड हीअ असांजो वैल्यू हिते थी वियो ऐंड हीअ असांजो डाइरेक्टली पॉप थियो मतिलबु हिननि खे असां वैल्यू ओल्ड एलिमेंट जेके हुआ उहे न्यू में कंवर्ट थींदा त असां हिन तरीक़े सां यूज़ कराए सघंदासीं मतिलबु असां जेको हिते असां इंज़र्शन जेको स्टेक हुयो असां न्यू एलिमेंट जेको कंवर्ट कराए छॾियोसीं हिते ऐं हीअ वरी ओल्ड एलिमेंट हुयो असांजो ठीक है न्यू थो टैम्पलेट आस कन्वर्ट कर पुश एंड पॉप की मदद से थैंक यू फॉर वॉचिंग शेयर सब्सक्राइब चैनल फॉलोअर्स एट फेसबुक